हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं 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 हे
दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं
दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे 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 दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं
हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं
हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरम् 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 हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरम्
हे दक्षयज्ञविनाशकम् हे कामदाहनकारणम् हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरम् हे दक्षयज्ञविनाशकम् हे कामदाहनकारणम् हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरम् हे दक्षयज्ञविनाशकम् हे कामदाहनकारणम् हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरम् हे दक्षयज्ञविनाशकम् हे कामदाहनकारणम् हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरम् हे दक्षयज्ञविनाशकम् हे कामदाहनकारणम् हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरम् हे दक्षयज्ञविनाशकम् हे कामदाहनकारणम् हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरम् हे दक्षयज्ञविनाशकम् हे कामदाहनकारणम् हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरम् हे दक्षयज्ञविनाशकम् हे कामदाहनकारणम् हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरम् हे दक्षयज्ञविनाशकम् हे कामदाहनकारणम् हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरम् हे दक्षयज्ञविनाशकम् हे कामदाहनकारणम् हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरम् हे दक्षयज्ञविनाशकम् हे कामदाहनकारणम् हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरम् हे दक्षयज्ञविनाशकम् हे कामदाहनकारणम् हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरम् हे दक्षयज्ञविनाशकम् हे कामदाहनकारणम् हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरम् हे दक्षयज्ञविनाशकम् हे कामदाहनकारणम् हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरम् हे दक्षयज्ञविनाशकम् हे कामदाहनकारणम् हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरम् हे दक्षयज्ञविनाशकम् हे कामदाहनकारणम् हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरम्
हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं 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 हे दक्षयज्ञविनाशकं हे कामदाहनकारणं हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं
हे दक्षयज्ञविनाशकम् हे कामदाहनकारणम् हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरम् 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 हे दक्षयज्ञविनाशकम् हे कामदाहनकारणम् हे गणेशशकन्दनमस्कृतं करुणा